सबसे बड़ा खबर आथे परीक्षा ला लेके, जो बोर्ड परीक्षा होवइया रहिस हे 10वीं 12वीं के, स्थगित कर दी गए हे कोरोना के संकट के। बता दें कि 15 अप्रैल ले 3 मई तक होना रहिस हे परीक्षा, जेला स्थगित कर दिए गए हे। अभी के बड़का खबर रायपुर ले निकल के आथे। मुख्यमंत्री ह आदेश जारी करे ला कहे हे, स्कूल शिक्षा विभाग कति ले आदेश जारी हो। बता दें कि 10वीं और जो 12वीं के बोर्ड परीक्षा ऑनलाइन मोड में होना रहिस हे, तेला कोरोना के संकट देखत हुए स्थगित कर दी गई। तो अभी के बड़का खबर रायपुर ले, 15 अप्रैल ले 3 मई होने वाला 10 बोर्ड के परीक्षा ला स्थगित कर दिए गए। अभी के बड़का खबर, छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल कति ले आयोजित 10वीं और 12वीं बोर्ड के परीक्षा ला स्थगित। बता दें, प्रदेश में बाढ़त कोरोना संकट ला देखत हुए मुख्यमंत्री ह आज ये आदेश दिए हे। अभी कुछ देर पहली संपादक मन ले बातचीत करत हुए मुख्यमंत्री कहिस, कोरोना देखत हुए बोर्ड परीक्षा आयोजित करना उचित नहीं है। तेला लेके आदेश जारी करे हे कि 15 अप्रैल ले 3 मई होने वाला 10वीं और 12वीं के बोर्ड परीक्षा ला आगामी आदेश तक स्थगित करे जाए। तो अभी के बड़का खबर, 12वीं बोर्ड परीक्षा ला स्थगित कर दिए गए हे। बता दें कि प्रदेश बाढ़त कोरोना संकट ला लेत हुए मुख्यमंत्री ह ये निर्देश दिए हे कि 10वीं 12वीं के बोर्ड परीक्षा ला स्थगित करे जाए। स्कूल शिक्षा विभाग ले आदेश भी जारी कर दिए गए हे।